भोजपुरी में लिखल बने हम पढ़ के सुना बने। श्री महोदय, हमारा जान के हार्दिक प्रसन्नता भइल कि अखिल भारतीय भोजपुरी समाज के द्वारा आगामी 5 से 9 मार्च तक 2010 तक लखनऊ में भोजपुरी महोत्सव के आयोजन कई जा रहा बा। इस अवसर पर अपने सदैव भोजपुरी समाज के तरफ से हमारे के सम्मानित करके प्रस्ताव कइले बानी। एकरा खातिर हम अपने सदस्य के प्रति हृदय से आभार मानी। इनमें शामिल होकर हमारा बहुत खुशी हुई। बाकी अपने के मालूम हो कि यह भारी संकट के समय सत्र चलत बा। ओमे लोकसभा अध्यक्ष के रूप में बहुत बोझल होने के कारण बादल होने के कारण हमारा ये बेरा आयु संभव नहीं थे। एकरा हमारे हार्दिक खेद बा। हमारे खुशी बा कि भोजपुरी के अपना देश में आदेश के बाहर हो रहा बा और ओकर वर्चस्व बढ़ रहा बा। ओकर लोकप्रियता और महत्व के उजागर करत बा। हमारा आशा बा कि महोत्सव में भोजपुरी भाषा के प्रचार प्रसार और भोजपुरी भाषा के संस्कार परिष्कार और साहित्य के समृद्धि पर आर्थिक विचार विमर्श हो। महोत्सव सफल होते एकरा खातिर हार्दिक शुभकामना। सुदक्षु मीरा कुमार श्रीमती करुणा का ताली बजा दें कि वहां संसद तक पहुंच जाए।